पुण्ये गंगे यमुने सरस्वती हुति पंच पृथिवीं चांतरिक्षपथो सुरः भूनः गुरुतल्पकः वरुणो कामकवर्षणस्तस्मात् आकात् प्रमुच्य खण्डनयं प्रजा भुवनस्य राजाः वृषा वैष्णवीं लोकसोऽस्मितां हिरण्यप्राकारात् आर्द्राहिणीं ईश्वरी कुम्भभूतानां कामिहो बह्वये श्रियं पुरुषाणां आग्रेय सर्वदेवानां आरंगो पुत्रचक्रमेतस्ये शृङ्गे यज्ञे यज्ञे विभीषणीः इन्द्रपत्नीं व्यापिनी सरसिज इह वायुमन्थितरोऽसुरास्तेषां सर्वभूतानां आकामानागस्य सैन्ये लोकान् पुष्पं वेद पुष्पवान् प्रजावाः परम पावनी लोकपूजिते विश्वहेतवे कल्याण हेतवे जया अम्बा स्वाहा अष्टभुजायै विद्महे शंखहस्तायै धीमहि तन्नो महालक्ष्मी प्रचोदयात् स्वाहा अष्टभुजायै विद्महे शंखहस्तायै धीमहि तन्नो हरहर सर्वभयङ्करे सङ्कटहारिणे श्रीं दुर्गं सर्वारिष्टं हरहर सकल राजबाधानिवारे निवारय मुक्तं स्वाहा स्वाहा श्रीं सिद्धिस्वरूपिणी श्रीं धनवशङ्करे धनाकर्षय जनाकर्षय सर्वाकर्षय मानवर्षं प्रापय प्रापय स्वाहा ॐ क्लीं वाराहि श्रीं सिद्धिस्वरूपिणी श्रीं धनवशङ्करे ओम क्लीं वाराहि श्रीं सिद्धिस्वरूपिणी श्रीं धनवशङ्करे धनाकर्षय। ఈ వీడియో కానీ మీకు నచ్చినట్లయితే లైక్, కామెంట్, షేర్ చేయండి. మరిన్ని అప్డేట్స్ కోసం సబ్స్క్రైబ్ చేయండి.